Thank you. थोड़ा सा ख़ेक्खन पोल्ला चिआ। और प्रार्थना नन्ना रई, एका सिखबादर सिखना रई। नीन मान ननोर, अड़म बड़म मना हेलरो। धर्म के रास्ता, सत्य के, प्रेम के रास्ता। एका गे अक्कुन चाला एकासे कस्ती की अन्ना अन्ना नाम तेंगा लगदम, मेना समझरा और अपन बुद्धि ला बकाना की जरूरत पड़ला। तो अक्कुन नाम सीधे ध्यान ले होआ। सिरजन बिरजन अड्डा नू और अस्ते के आशीर्वाद नेओत कि हे चाला, ये दोनों ख़द्दर गे बढ़िया से आशीर्वाद चिके और तीनों लोक ती पुरखर ही आशीर्वाद मन्ना चाहिए। ये ख़द्दर बहुत ही बढ़िया से हमेशा सुख शांति से रओर और बढ़िया से एर बुद्धिमान और तेज ज्ञान मनोर और धर्म ही डहरेन एकते हुए अमीरी की रास्ता ने कंगुरन आशीर्वाद चिके ककड़ो लातन ती। तो ख़ेक्खन जोड़ा और झुकुरार की नाम बओत जय ककड़ो लाता। और उन झुकुरोत, झुकुरना रई। जय ककड़ो लाता। पूरा तरा बअना। अन्नेम मिंख़ा। ए बच्चा सब हल्ला नहीं करना। ख़ेक्खन थोड़ा सा पोल्ला और ध्यान ले होआ सीधे धर्म कंडो तरा और धर्म बिल्ली दगार की नाम एड़पन पूजा नंजकत ख़द्दर, दोनों ख़द्दर धर्म ही शक्ति नू हमेशा रओर और धर्म ही डहरे एकता ओंगोर, अन्ने शक्ति और सवंग नेना रई, सामर्थ्य नेना रई और धर्म की जीत, शैतान दुश्मन मलदव घोख ऊख, इसंगा पोटंगा हुरमी हार मन्ना चाहिए, अन्ने शक्ति चाहिए। ख़ेक्खन जोड़ा और नाम झुकुरार की बओत, जय धर्म कंडो। जय धर्म कंडो। जय धर्म पिंडा। जय धर्म पिंडा। देखो, उत्तर तो बअना। अन्नेम मिंख़ा, ओड़ा तन ख़ेक्खन पोल्ला चिआ और आशीर्वाद नेआ करम मन्ने ती। नाम भादो एकादशी उल्ला नू करम पूजा नन्दत से मोधरदत केदत। नम्है आद बहुत ही सुंदर और बहुत ही बढ़िया नम्है धर्म और करम की बारे नू तिंगी और बढ़िया से करम और धर्म दोनों नू नाम स्थित मनर की काम ननोत होले नाम हमेशा सुख और शांति से रओत। नाम करम नन्दत, धर्म अमदा चिदत, धर्म नन्दत, करम अमदा चिदत। लेकिन इन्ना अख़ना रई काम नन्ते नन्ते धर्मेसिन कभी मल मोधरना चाहिए और करम मन्ने ती आशीर्वाद ख़क्खरना चाहिए। इन्ना नाम पूजा नन्दत, प्रार्थना नन्दत, लेकिन करम मन्ने ती कोई नाम आशीर्वाद मल होदत, सालों भर मल आशीर्वाद होदत। चले नम्है करम बिगड़रा केरा, नम्है काम धंधा बिगड़रा केरा, बिफे उल्ला नू नम्है पूजा उल्ला रहचा, पूजा उल्ला नू हूँ नाम काम धंधा पोल्ला दत अम्बा, इन्ना हल्ले इन्ना होसना हुरमी बंद रहचा, पहले उन्दु धर्मेस उल्ला रहचा, अदिन मोधरार की नाम, इन्ना नाम मोधरका केरा, नम्है पहचान हुरमी खतम मंजा केरा। चले नमा गे करम मन्ने ती आशीर्वाद नेना रई और करम बाबासिन बअनर की हे करम बाबा, एमा गे आशीर्वाद चिके और जो दोनों ख़द्दर की मुंडन मंजा, नामकरण मंजा, ईर गे बढ़िया से आशीर्वाद चिके। और इसन जितना भी संगे बरचर, साथ चिअनर होरमर गे आशीर्वाद चिके। और संगे संगे इस्ता अड्डा नीन दिव्य कमके और करम मन्ने गे आशीर्वाद चिके। तो ख़ेक्खन जोड़ा, झुकुरार की बओत, जय करम बाबा। जय करम बाबा। और झुकुरार बओत, जय करम बाबा। जय करम बाबा। अक्कु पश्चिम तरफ बअना। ख़ेक्खन पोल्ला थोड़ा सा ना, और आशीर्वाद नेआ, चाला आयो से कि हे चाला आयो, निंग्है कृपा मंजा, निंग्है दुआ मंजा, निंग्है आशीर्वाद मंजा, एम धर्म के अड्डा नू बरचकम, और धर्म की बात नना लगदम, धर्म की एम प्रार्थना नना लगदम, बिनती नना लगदम, भजन नना लगदम, एमा गे धर्म की सोच चिके, और ख़द्द ख़र्रर गे हूँ बढ़िया से धर्म की रास्ता नू एकोर और सहज भाव से रओर आशीर्वाद चिके। हे सद्धर्मे सत्य की जीत ननके और मलदव ताका फूली और मलदव घोख शैतान दुश्मन के हार ननके और एम होरमा प्रेम भाव से रओम, प्राकृतिक की स्वभाव के अनुसार अन्ने आशीर्वाद नेआ। नमा गे प्राकृतिक की स्वभाव मल्ला, इन्ना पद्दा पद्दा नू एरा होरमा लड़ाई झगड़ा नू एक दूसरे से मन मुटाव से एकदम हेम मंजर केरर, पूरा पद्दा पद्दा पूरा समाज खोखला मना खचिया। चले इन्ना आदिवासी सत प्राकृतिक सरना धर्म प्रार्थना सभा के माध्यम से लगातार और लगातार प्रेम भाव पैदा नना गे इन्ना एम काम नना लगदम और इया नेख़य हूँ निंदा शिकायत टोका टोकी मला, होरमर प्रेम भाव प्राकृतिक एकासे उद्देश्य रई, प्राकृतिक एकासे स्वभाव रई, प्राकृतिक एकासे गुण रई, आ गुण के अनुसार रास्ता एदा लगी रई और आ गुण के माध्यम से निम्है एम, निम्है गने भेंट मंजा और दव ले से नाम प्रार्थना भजन नंदत चक्कुन। नाम चाला आयो, धर्मेस याद नंजकत, पुरखा याद नंजकत। ख़ेक्खन जोड़ा, जोड़ार की बओत, जय चाला आयो, जय सत धर्मेस, जय आदिशक्ति, जय शक्ति कोटा मुड़मा। लेंगा जी तो चिरते हुए बओत, जय सरना, जय धरम, जय हुलसी धरती। गोड़ लगे।